तो जय जोहार संगवारी हो, आज हमन ला फाइनली काम मिल गे हवय, गन्ना काटे बर जात हन। ये दे, ये हमर क्षेत्र के नजारा हे, पूरा खाली हे ये दे। और खुशी, सबसे बड़ी चीज ये हे, काम तो मिले हे, मगर काम ऐसे मिले हे संगवारी हो, जेन म का करबे, अब का बताबे, ऐसे हो गे हे। मगर जो भी हे, अच्छा हे, कमाई उमाई तो करना बहुत सख्त जरूरत हे। खेत जात हे, 7 बज गे खेत म, खेत के जात ले सास ससुर के एक मन गर्जी रेंगत हवस। हैं? 5 बजे खेत निकल जाथे, समझ गे? बाई मन तो अपन दाई ददा के पक्ष में हमेशा रहिबे करथे। अपन घर रहितिस त? वाह, अपन घर रहितिस मतलब? देख गा, अपन घर अपन घर होथे, एला तो सबे जानथे, मगर दाई ददा के घर मतलब सास ससुर के घर भी ह घरे रहिथे। त अपन अपन सास ससुर के सेवा जतन करो संगवारी हो, हम तो करे बर जात हन, काटबो हमन गन्ना। गन्ना काटे ल जात हे आज। अउ ये दे, बहुत खुशी के बात होवत हे कि आज जात हन हमन।